Welcome to Time News Studios. You are watching 2 p.m. Bulletin. पीपल्स पार्टी जो शो कॉज नोटिस ते पीडीएम जी स्टेयरिंग कमेटी में मुस्ताफ़ी थियण जो फैसलो सीईसी जो मौक़िफ़ है तो शो कॉज नोटिस ॾेई ऑपोजिशन इतिहाद के नुक़सान पहुंचाइण की कोशिश कई वई। पीडीएम के फाल रखणो है तो पीपल्स पार्टी एएनपी का माफ़ी वरती वने। सीईसी में थियल अहम फैसलन जो ऐलान कुछ देर बाद बिलावल भुट्टो ज़रदारी प्रेस कॉन्फ्रेंस ज़रिए कंदो। लाहौर हाई कोर्ट नैब के मरियम नवाज़ की गिरफ्तारी का 10 ॾींहं अॻु आगाह करण जो हुक्म ॾेई छॾियो। अदालत मरियम नवाज़ की ज़मानत वारी दरख्वास्त उकलाए छॾी। मरियम नवाज़ जो चवणु है तो इमरान खान की ताकत ख़त्म थी रही है। हुकूमती दबाव से नैब कार्रवाई करे पियो। डस्का के अवाम वोट चोरन खां पंहिंजी सीट वापस कई। इमरान खान जेसी ताईं जहांगीर तरीन जो खाई रहो हो, जहाज़ इस्तेमाल करे रहो हो, तेसी ताईं जहांगीर तरीन शुगर माफिया न हो। FIA जहांगीर तरीन जो घेरो तंग करे छॾियो। बरतानिया में मिल्कियतुनि जे मनी ट्रेल घुरी वरिती। जेके फॉर्म जी मशीनरी 35,000 एकड़ ज़मीन बाबति लाॻापियल बैंक जी रिपोर्ट भी तलब। FIA जहांगीर तरीन के नोटिस जारी कंदे 8 सवालनि जा जवाब घुरी वरिता। जहांगीर तरीन के जवाब ॾियण लाइ सुभाणे पेश थियण जी हिदायत। कराची जी दहशतगर्दी टोड़ अदालत GTA अॻवान डॉक्टर ज़ुल्फ़िकार मिर्ज़ा ऐं ॿियनि खे बदीन में थाणे ते हमले वारे केस मां बरी करे छॾियो। केस में 54 शरीक जवाबदार नामज़द हुआ। अदालत सबूत पेश न थियण जी सूरत में खेनि बरी करण जो हुक्म ॾिनो। वज़ीर आज़म इमरान खान की सदारत हेठि गॾियल मफ़ादनि वारी काउंसिल जो इजलास अॼु थींदो। सिंध समेत चइनी सूबनि जा वॾा वज़ीर शरीक थींदा। आदमशुमारी जा नतीजा जारी करण बाबति अहम फ़ैसिले जो इम्कान। सिंध हाई कोर्ट सखर में आपाशी खाते जी ज़मीन ते कब्ज़नि बाबति केस में मुतासिरनि खे मोहलत ॾियण वारी दरख्वास्त रद्द। ॿिनि ॾींहंनि अंदरि सामान खणण जो हुकुम। अदालत एडवोकेट जनरल सिंध खां पुछाणो कयो त ज़मीन लीज़ ते ॾींदड़ ऑफिसरनि ख़िलाफ़ कार्रवाई छो नथा करियो। तव्हां इंक्वायरी शुरू कयो, असां हुकुम ॾींदासीं। AG सिंध तरफ़ां रिपोर्ट पेश करण लाइ मोहलत तलब। अदालत AG सिंध सां मुख़ातिब थींदे चयो त अदावतुनि बाबति जुडिशल ऑफिसर्स जी रिपोर्ट ॾिठी अथव। सिंध हुकूमत ऐं जुडिशल ऑफिसर्स जी रिपोर्ट में वाज़े फ़र्क़ु आहे। अदालत जो AG सिंध के जुडिशल ऑफिसर्स जी रिपोर्ट जो जाइज़ो वठण जी हिदायत। कराची जी अदालत लेडी डॉक्टर के शादी जो ॾटो ॾेई इज्तिमाही ज़्यादती जो निशानो बणाइण वारे केस में ॿिनि जवाबदारनि के जुडिशल रिमांड ते जेल मोकिले छॾियो। मुतासिर लेडी डॉक्टर ऐं जवाबदारनि जो मेडिकल कराइण जो हुकुम। मुतासिरा डॉक्टर इल्ज़ाम हयो त संदसि सौट तारिक खेसि शादी जो ॾटो ॾेई पंहिंजे दोस्त ख़ालिद महमूद सां गॾिजी इज्तिमाही ज़्यादती जो निशानो बणाइण बाद ख़ामोश रहण लाइ धमकायो। गड़ी खैरो भरसां जवाबदार मुड़ुस ज़ाल खे क़त्ल करण बाद आपघात करे छॾियो। ॻोठ वली मोहम्मद ॾहाणी में अमानुल्ला ॾहाणी पंहिंजी घरवारी मारवी ॾहाणी खे गोलियूं हणी क़त्ल करण बाद पाण मथां फायर कयो। पुलिस ॿिन्ही जा लाश तहवील में वठी अस्पताल मुंतक़िल करे छॾिया। वाक़े जो कारण मालूम न थी सघियो। घोड़ाबारी के पीर पट्ठो वारे इलाइक़े में पुराने तकरार ता नौजवान कत्ल।
मक़तूल नूर मोहम्मद ख़ुश्क वेझे अज़ीज़ जी तदफ़ीन में शिरकत लाइ अची रहियो हो त गोलियुनि जो खाज बणिजी वियो। सामारो भरिसां ॻोठ नबन भुरगड़ी में जवाबदारनि बंदूक जा फायर करे नौजवान मोहम्मद मूसा खे क़त्ल कयो। वारसनि इल्ज़ाम हयो आहे त शाह मोहम्मद ऐं माणक भुरगड़ी नौजवान खे क़त्ल कयो। कराची में म्यूनिसिपल कॉर्पोरेशन जे मातहत हलंदड़ अस्पतालुनि में कम कंदड़ डॉक्टर्स, नर्सिस ऐं पैरामेडिकल अमले जो पघारनि ऐं अलाउंस लाइ एहतजाज। पुलिस मुज़ाहिरीन खे फुआरा चौक वटि रोके वरितो। अहलकारनि ऐं मुज़ाहिरीन में छिकता। अस्सलामुअलैकुम। टाइम न्यूज़ सां गॾु मां आहियां हमीर शेख। हेडलाइंस हवाले थियूं तफ़सीली ख़बरूं न पे।